नाचणो कोई बुरी बात नहीं है माता बहनों, नाचणो कोई बुरी बात नहीं। ब्याह बंदड़े में घणा ही नाचा, घणा ही कूदा। कोई लेणो और कोई ब्याव कीं रो ठा ई कोनी। नाचे कुण? फूफोजी। हाँ, फूफोजी गेल सोपो वियोड़ो, हाथ में 10-10 रा नोट लियोड़ा, खाली फोटो कैसेट रे चक्कर में हगळा रिपिया फेंक दिया, सिर्फ वीडियो रे चक्कर में कि म्हारी फोटो हकरी आवे। सुबह जेब में भाड़ो कोनी, फूफोजी मोटरसाइकिल झाला देवे। बस राते क्यों गया भी तो भी हो, हाँ? सुबह तू दूध वाली गाड़ियां रे झाला देवे, पैसा पांचू, हाँ? राते दोरे ही कहणी भी। ब्याव में घणा ही नाचे लोग, केड़ा गाना चलावे, ढक्कन खोल दे। हाँ? ये भारतीय संस्कृति है साहब, थोड़ो ध्यान रखें। परिवार पूरो नाच रियो है, बहन बेटी, देराणी जेठाणी, सासू ससुरा, नणंद नणदोई हगळा ही भेळा नाचे, यार गाना चलावे, ढक्कन खोल दे। नहीं, गलत। सुबह बेटा ने बिठायो, घोड़ी माथे बींद बणायो, धके गाणो चलावे, गंडकड़ो खा जागो। अब घोड़ी माथे कुत्तो खा जाए, इयां करे JCB माथे ब्याण दे। राती हो क्या रा? हैं? अब बेटो पणीजण गियो, भाई तो मांय बैठो बैठो फेरा खावे, यार बारे गाणो चलावे, बिट्टू जेल करा देगी। जेल में जाए नाटक क्यों मरियो? क्यों 10 लाख ब्याज भरा है? इसलिए थोड़ी संस्कृति का ध्यान रखें। अपना जन्म भारत में हुआ है, राजस्थान में हुआ है, और वो भी मारवाड़ में हुआ है, इसलिए अपने घरों में संस्कार जीवते रखें। बोलो गौ माता की। बहुत बहुत धन्यवाद। बीच में भजन मैंने इसलिए रोका है कि बहुत बहुत बड़ी खुशखबरी आई, भजन को रोकना पड़ा। ये खुशखबरी मेरे अंदर माई नहीं गई। हाँ, माई कोनी, माई कोनी। अरे नहीं, समय नहीं, माई कोनी। हाँ, this is not my for my body। हाँ। धन्यवाद। हाँ, म्हारे दिल में बापरी कोनी। श्रीमान, गेट पर कोई खड़ा नहीं रहे, गेट क्यों बंद नहीं करना? दुनिया गेट खोलण में लागोड़ी है, थे गेट बंद कर खड़ा हो। आ जाओ, यहाँ आ जाओ। गेट किसी का बंद नहीं करें। श्रीमान कुम सिंह जी पातावत लूणा। कहाँ है कुम सिंह जी? पहले कुम सिंह जी रे मान दर्शन कराओ। उनके परिवार से कोई है? क्या बात है, ऐसे गौ भक्तों को मैं दिल से प्रणाम करता हूं। ऐसे गौ भक्तों को। आप आया ही कोनी, ए राशि लाया, ए राशि भी छोटी मोटी कोनी। मारवाड़ी में कहवे हूतली बम, मोटोड़ो फटाको जिने कहवे हूतली बम। कुम सिंह जी पातावत लूणा आपकी ओर से श्री महर्षि दधीचि गौशाला में 2022 मॉडल नई नकोर महिंद्रा री पिकअप गाड़ी, पिकअप। अब तालियां कमजोर है आपरे। कुम सिंह जी को लगना चाहिए कि मैंने पिकअप गाड़ी गौ माता के लिए दी है। बोले गौ माता की। जी ऊबा वेर नाचो, मैं थारे कोई देराणी जेठाणी कोनी लागूं। हैं? महाराज कथा करे रघुपति राघव राजा राम पतित पावन। हगळा ही बोले रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। बीचे कोई बूढ़ा माताजी बैठा 80 बर का, ओढ़ना को पल्लो मुंडे दियोड़ो करे, रघुपति राघव राजा राम, म्हारा समुड़ी रे पैसा ऊहू राम, समुड़ी रे पैसा ऊहू राम। अरे महाराज बोलियो, काई वियो? बोले, महाराज थाने ध्यान कोनी, मेरे घरवाला को नाम सीताराम जी है, यार मैं नाम लेऊं कोनी। महाराज बोले, नाम लेबो काई वे? बोले, महाराज थाने ठा कोनी, म्हारा समुड़ी रा पैसा री उम्र ओछी वे जावे। उम्र क्यों ओछी वे? समुड़ी रो पैसो, माल लियोड़ो 3 तोला रो, लांबो लड़ाक लियोड़ो। हैं? हाँ, तो नाचणो कोई बुरी बात नहीं है। आप आगे आगे आराम से नाचो, भगवान का दरबार है। जितो राजी वेर भगवान ने समर्पण करोला, उतो ही गौ माता रो भलो वेला। बोलो श्री गौ मात की। जाओ मेन गेट पर, कोई गेट से बाहर नहीं जाएगा। हाँ, झोली आ रही है गौ माता की, थोड़ा ध्यान रखें। गौ माता की झोली है, इस झोली में अपनी जेब का सबसे बड़ा वाला नोट, सबसे मोटोड़ो नोट कियो, जको मामो होली दिवाली रा भाणजा ने दिया करे। एक मामो आपरा भाणजा ने कितना रुपया देवे होली दीपावली रा? वो नोट देणो है। अब मने पतो चाल जाए कि 10 रुपया नाख्या जको के तो मामो कोनी, देवण आलो भाणजो कोनी। हाँ, गेट के बाहर जो भी खड़े हैं उनसे मेरा निवेदन, अंदर आए, चाय की व्यवस्था भी आपके बीच में की जा रही है। भाई भेड़ू पधारिया, नागौर जिले हूँ छोड़ और अठे आया और अठे भी यार 11,000 की राशि दी। बहुत बहुत धन्यवाद साहब, आपका तो कहना ही क्या है। साहब के लिए एक बार जोरदार तालियां। साहब ने बीएसएफ में, भारतीय सेना में रहते हुए भारत माता की सेवा की है और अब आप गौ माता की सेवा के लिए आपने 51,000 की राशि दी है। भगवान आपके अन्न धन के भंडार भरे रखे। आ गौ माता री झोली है, माता बहनों, झोली आपके कने भी आवेला, जो आपरी इच्छा हुवे, 11, 21, 51, 100, 200, 500, 1000, 2000, 5000, 10,000, 50,000, तोला, 2 तोला वे ज्यान कोई। हाँ, म्हारे जागणा में तीमणियां, टेवटा, आडा, टूसियां खोल खोल दे। देवे साहब, भाव है म्हारो। आज ही दई। दो तीन दिन मतो करे है। हाँ, मने पक्को भरोसो है, पक्को भरोसो है चांपासर को। भवानी जी उपाध्याय, सन ऑफ रामेश्वर जी उपाध्याय, गांव कैलासर। इमें कैलासर, जो लिख्योड़ो वही बोला। बिरजू भाई उपाध्याय, प्यारे मेघा सर, आप दोनों सज्जन मंच पर आए। भवानी जी और बिरजू भाई दोनों मंच पर आए। बहुत बड़े रक्तदानवीर आप। बिरजू भाई और भवानी भाई बहुत बड़े रक्तदानवीर हैं। आज तक आपने 21 सालों में 1300 यूनिट ब्लड डोनेशन दे दिया। जोरदार तालियां। स्वागत करो साहब, स्वागत कराओ, बठे स्वागत कराओ। मोमेंटो और दुपट्टा पहनाओ इनको। 1300 यूनिट, कितनी बड़ी बात है, 1300 यूनिट खून काढ़ काढ़ दे देना। बहुत बहुत धन्यवाद है। ऐसे दानवीरों के परिवारजनों को मैं प्रणाम करता हूं। गौ सेवा समिति रोहिणा की तरफ से 3100 रुपए, बहुत बहुत धन्यवाद आपका। भवानी भाई आगे, भवानी भाई, वाह भाई वाह, बहुत बड़े रक्तदानवीर। बोलो गौ माता की, बोले गौ माता की। ढीला मत पड़ो, मैं पूरी पूरी रात गावां। लगभग 225 दिन हो गए, 213वीं जागरण है, 213 दिन हो गए कंटिन्यू गाते हुए। थे घरां में होता लॉकडाउन में, मैं घरां में कोनी आया। गांव गांव अलग अलग जा जा और ग्राम ग्राम ढाणी ढाणी तक गौ माता री भक्ति री अलख जगाई। और अब तक अपना टारगेट पहुंच गया है 1 अरब 98 करोड़। अभी तक 1 अरब 98 करोड़ भजन गागार भेळा करवा दिया हर गांव री गौशाला में। जी। श्रीमान शंकरलाल जी चंद्राराम जी चांपासर, पोस्टमैन साहब, पोस्टमैन साहब है या? पहले मंच पर बुलाओ। जय हो, जय हो, प्रणाम करता हूं आपको। ताली मत रोकना, जब तक शंकरलाल जी मंच पर नहीं आए ताली मत रोकना। उधर से आओ, उधर से नहीं, आ जाएंगे। ओम जी सुतार बुगड़ी, आपकी ओर से एक जाल भरियोड़ो चारो गौ माता रे वास्ते, जोरदार ताली से स्वागत। शंकर जी आ रहे हैं, एक वापिस ले जाओ। घेवर जी सुतार पांचू, 2100 रुपये, बहुत बहुत धन्यवाद। बोले गौ माता की। बस इतनी ताली बजाओ ला। धन्यवाद बिरजू भाई, बहुत बहुत धन्यवाद उपाध्याय बंधुओं का। शंकर जी सन ऑफ चंद्राराम जी पोस्टमैन साहब रो पहले स्वागत कराओ। हाँ, दो जने यहीं रहो, स्वागत कराओ। थोड़ी ये भीड़ थोड़ी कम करो यार, ये भीड़ कम करो, थोड़े इधर उधर सरको। हाँ, ये बीच में जगह रखो पूरी। शंकर जी की ओर से चांपासर के पोस्टमैन साहब शंकर जी सन ऑफ चंद्राराम जी, 1,51,000, 51,000। बोले गौ माता की, हर हर महादेव की। थाने बार बार जयकारो ताली क्यों बजवावां? थाने ठा वेला नी वेला सुण्यो, क्योंकि हर चीज जगह जगह माथे चोखी लागे। आप 1,51,000 दिया और मैं आपको नु ताली बजवाई, क्योंकि खरी कमाई रो पैसो गौ माता रे जावे। आप अपना मायता रे, आपां अपना मायता रे, दादा रे, परदादा रे, कोई रे खर्चो करां कठे हॉस्पिटल में, 1 लाख रो बिल बण्यो, मथुरादास माथुर में छुट्टी मिलगी, दादो एम्बुलेंस में घालियोड़ो, 1 लाख रो बिल बण्यो। है कोई धरती माथे पैदा वियोड़ो के बारे आया पछे कोई ताळी बजाई, भलो जलमियो, थारा दादा रा लाख रुपया लगाया? बाजी कदी ताळी? बजाई कोई मथुरादास के बारे? बजाई कोई मेडिप्लस के बारे? बजाई कोई गोयल के बारे? कोनी बजाई, क्योंकि आपणो फर्ज है कि आपणा मायतां रा आपणे पैसा लगाणा पड़ी। ताळी कोनी बाजी। अर अठे 1 रुपयो दियो तो ताळी बाजी, क्योंकि खरी कमाई अर गौ माता रे भेंट चढ़ाई, इण वास्ते ताळी बाजी। जणे केवां 1 रुपयो देवो तो ताळी बजाओ, रुपयो भी करोड़ के बराबर है, जरूरत जगह माथे करोड़ के बराबर रुपयो है। बोलो गौ माता की। हर एक जगह ताळी भी मत बजाणा, क्योंकि घणी ताळियां बजाओला, ले जार कोई सफाखाना भर्ती कराई देला।